मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दिल्ली म प्रधानमंत्री ले करिन मुलाकात, ओकर बाद लौटिन रायपुर अउ कहिन कि राज्य के विकास बर केंद्र डहार ले हर किसम के सहायता मिले के आश्वासन मिले हवे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मुलाकात करे के बाद रायपुर लौट गिन हे। रायपुर लौटे के बाद पत्रकार मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह बताइन कि प्रधानमंत्री से उनकर मुलाकात राज्य के विकास योजना ऊपर मुख्य रूप से केंद्रित रहिस हे। ये दौरान उमन ला विकास कार्य बर अलग-अलग ढंग से राशि मिले के भी भरोसा दिवाए गे हे। मुख्यमंत्री ह बताइन कि फिलहाल केंद्र से 4842 करोड़ रुपए के राशि मिले हे। ये राशि ला अलग-अलग विकास कार्य म खर्च करे जाही। आज डबल इंजन की सरकार है और छत्तीसगढ़ का सौभाग्य है कि 4842 करोड़ कर हस्तांतरण के रूप में मिला है और इसका उपयोग छत्तीसगढ़ के विकास में होगा। और छत्तीसगढ़ की जनता के तरफ से भारत सरकार का, हमारे यशस्वी प्रधानमंत्री जी का और वित्त मंत्री का बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। बच्चों को शुभकामनाएं बहुत बहुत, मतलब बिना भय के परीक्षा दें, अच्छी सफलता हासिल करें, उनके उज्जवल भविष्य की कामना करते हैं। आज मध्य प्रदेश। उहें, आज ले शुरू हुए बोर्ड परीक्षा के ऊपर मुख्यमंत्री के कहना रहिस कि परीक्षार्थी मन ला निर्भीक होके, निडर होकर के अपन मेहनत से परीक्षा देना चाहिए। नंबर कम ज्यादा होय या आगू पीछू होय, ओकर से विद्यार्थी मन ला निराश नहीं होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।